फूला ओरहुल लेके ओइनी माई दुआरिया हो। अरे पान फूला ओरहुल लेके ओइनी माई दुआरिया हो। अरे दोनों बेकत चढ़ावे ओइनी हलल की चुनरिया हो। दोनों बेकत चढ़ावे ओइनी हलल की चुनरिया हो। अभी आप सुन रहे हैं अमरजीत सावरिया के आवाज में। हमनी के नैया मैया कोरी है पार हो। जोरे चढ़ाई बौरहुल के हार हो। हमनी के नैया मैया कोरी है पार हो। जोरे चढ़ाई बौरहुल के हार हो। 9 दिन पूजे आई बमाई राउर चरनिया हो। 9 दिन पूजे आई बमाई राउर चरनिया हो। दोनों बेकत चढ़ावे ओइनी हलल की चुनरिया हो। और दोनों बेकत चढ़ावे ओइनी हलल की चुनरिया हो। Mixed by Manish Kumar. डीजे निषाद माई कर से बकैया साथे में यही अमरजीत गवैया। डीजे निषाद माई कर से बकैया साथे में यही अमरजीत गवैया। भगती में लीना बात सोभे देख राउर सरनिया हो। भगती में लीना बात सोभे देख राउर सरनिया हो। और दोनों बेकत चढ़ावे ओइनी हलल की चुनरिया हो। और दोनों बेकत चढ़ावे ओइनी हलल की चुनरिया हो।